कॉमेडी प्रेजेंट मुन्ना सावंत। दाऊदा में तुझे हबरन तू मेरी जिंदगी माऊ दबते तेरी तुतियो तू मेरी बंदरी दोनों में दल होला अरुणा ओ मेरे सनन मेरे हरदन जनन जनन ए बुची भाग जाना तो काट लेम तहार जूंजी। ए जी कहाँ जाता नी? मुँह जाती चलबू। नाराज हो गई नी का? नाराज ना अब हम तो लतीबो करब। दिन भर गाड़ी के पीछे पीछे लगल रही, कहाँ जात हवा का करत हवा। घरे लौट जा नहीं तू खा ले झटो तोहार हम। मत रोवा अरे मूत रोवा अरे मूतरो हम कहता नहीं मत रोवा। आवाज बाज जाई मत रो। तोरा बहिन का अंडर बियर पहिरा। क्या बात में बोल रोवा मत। अरे चुप हो जा, रो मत। लोर पोछो लोर पोछ ला तरह का हृदय से मानी ले। अब जे रोवा बुनू तो हमरो लोर चल ले बवना से दुनिया की। रोया मत। अब जे रोवा लो तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे। अरे ई काहे रोत हो? अरे लागो तो कोनो ले ले बा का हो मोबाइल कौन मोबाइल ले ले बा। कौन सेट है एप्पल के? चुप रह। ए बबुआ कोनो एक और मोबाइल ले ले बा। बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु। एप्पल के रख ले। एप्पल के बोला का भइल रास्ता में बोल। कोनो ले ले बा मोबाइल बा तो कोनो कोइला सिया कोनो बातो चित ना कइलस ना। कोनो धइले रहला कुछ दुखाता तोर मैदान लगल बा। काहे रो तर बोल। अरे दिनों के रोले बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला। कोनो मिसला सिया नानू कोनो कान मिसला सो। कुछ फाटल बा। कोनो साढ़ घर ला रहला। रास्ता में कुछ ना भइल। कोनो घटना ना भइल। तुम कला चटका शुरू होता रे। ओही खाती भूखाई दे। कथी ना का बात पे बोलू? अपना दिल के बात हम केंगे कही और कैसे कही हमरा से कॉल लेके जा। मुंह सनु कहबो कि गाड़ी से कहबो? ए जान हमार मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा देले बड़े। लड़का से ना भैंसा से। तेरा गम अगर ना होता जितेंद्र सिंह लाल का शरब राम ग्राम फोपना से ध्यान टन वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी फतेह जो बोले सोनिया से हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद। तेरा गम अगर ना होता हो तेरा गम अगर ना होता तो शराब में ना पीता। मामा ठाकुर हम एक दूसरे से प्यार करते हैं। मामा जी आपका ये डंडा झंडा लहराने के काम आएगा। इसे किसी जलसे के लिए संभाल के रखिए। हम आज आपके सामने अपने प्यार का ऐलान करते हैं। होई देखो काछा एक और दाम 100 रुपया बा। 100 रुपया? हाँ। एक और खूबी का बा? खूबी जनबो। हो 10 तला पर से गिर जाइबो गाड़ फट जाई बाकी काछा ना फटी।